कहना जाओगे प्यार में लोग बहुत परेशान है, लेकिन थोड़ा सा गौर करेंगे। लेकिन हम कहना कि अरे पगड़ी दौलत रख देना सब कुछ हद तक दूर हो जाला। मिटे भले ना लेकिन कम जरूर हो जाला। बड़ी नाजुक होला शीशे से बढ़ के हो, इंसान के लगने से ठेस दिले चूर चूर हो जाला। अरब बदल देला से कलम भी दूर हो जाला, दर्द कर देला से कुछ हद तक दूर हो जाला। अरे पगली संसार बीमार बा का तो के दवा दे, दर्द जिगर तो रौरी बढ़ा दे। सब आदमी बेहाल बा दौलत के भूख से, रुपया में रिश्ता झट से भजा दे। तू हाथ जन बड़ैया कोनो फूल देख के अंगूरी में कांटा तोरी चूहे चूहा दे। दिन करी भरोसा जकरा पे टूट के उन्हें सारे बाजार में तो के चूना लगा दे। और जब से गीत को बजाएंगे और इसी